నేను ಮೊಮ್ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮುಸಂಡಿ ತಗವಾಗಲಾತ ಭಾರತಕ್ಕೆ 6 ತಾರೀಕಿನಲ್ಲೇ ಪೂರ ಕುಲಗನಂತ ರೋನ್ ಓಸಿ ಒಂದು ಚಿಟ್ಟಿ ಮಾಸ್ತರು ಇನ್ನೇನು ನಾಡಿ ಅವನ ಮನಂತ ಈ ತಾಂಗ ಬತ್ತಲಿಂಗ ರೀತಿಗೆ ಮೊಂಟು ಗೋಡಿ ಧರ್ಮ ಕೋಯ ಪುಣ್ಯ ಮಿಂಜರೆ ಮಾವ ಇದು ಗೋಂಡವನ ಲ್ಯಾಂಡ್ ತಗ ಮತ ಕಾಡಿಕಿ ಮಾಕು ಗೋಂಡ್ ಇತ್ತೇವೆ కాబట్టి ಗೋಂಡಿನವಲು ಇದು ಲ್ಯಾಂಡ್ ಗೋಂಡಿನವಲು कोयतुरीनवल मावा जातिया मत्तीगे जातिंगिनवलिगे बान बातागिದ್ದಕ್ಕೆ 9 जातिंगिंतಲ್ಲ 9 जातिनाಗ ಗೋಂಡ್ ಕೊಲಾಂ ಪಜಾನ್ ಥೋಟಿ ಮಚ್ಚ ಇನು ನಾಯ್ಪೋರ್ ಈ 9 जाति ಮಂತ ವೀರ್ ಬದಲ್ ಸಮಜವಾಂತರಿದ್ದಕ್ಕೆ ನೋಡ್ ಗೋಂಡ್ ಬಾರಿ ಹಾಕು ಇನ್ವದಾಗ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಡಬುರತ್ತ ते वीरगे गोंडवन तक मंतेर काबट्टी ऊर्गे गोंडे मोमट गोंड इंजरिनो ಇದು ಗೋಂಡವನ ಲ್ಯಾಂಡ್ ತಗ ಮಂತಂ ಕಾಬಟ್ಟಿ ಗೋಂಡ್ ಇಂತ ಅದು ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಬದ ಬ್ರಿಟಿಷ್ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಮಾಕುನ್ ಗೋಂಡ್ ಇಂಜರಿ ಪದಂ ವಾರ್ತ ಅದು ಮೋಟ್ ಕೋಯ್ತುರ ते तेल ಮಾಡಿ ಬತಲ್ ಕಿಯನ कि समधी 9 जाति राशि जरा आलोचना कियन नाड़ी बदल ಅಂತ ನಿತ್ತೆ ಮಾಡ ಮೈನಸ್ ಅಂತ నేను ಒಂದೊಂದು ಜಾತಿ ವಾಸಿ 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 ಇಂಕೆ ಬಿಸಿ ಇನ್ವದು ಉಂದಿ ಕುಲಗಣನ ತಗ डिमांड की इदुंदी कुलगणना इनवल बावरू मुख्यमंत्री तानोप्सी इदिंके कुलगणना चालू ते इदिंके माव एजेंसी एरिया तक 5th शेड्यूल तक अधिकार बोल मनना कोयतुर कुन मनना कोयतुर इतिके 9 जाति कोयतुर ते कोयतुर है 9 जाति कुन मनना इके वासी वासी माइनॉरिटी वासी पूरा निंत पजा माव संख्या बदला ಅಂತ ನಿರಿತಕ್ಕೆ ಊರ ಕುಲಗಣನ ತಕ ಜಾಸ್ತಿ ಆತ್ ಪಜಾ तेना रिजर्वेशन की रूप संभवचुकी काबट्टी मराठी हिंदू इंजरिते टोटल हिंदू ऊर संख्या जास्ती आसिदाय मला नाडिता दिल्ली तक मावंके सेंसस ना सूरते के 93 मंत तेलंगाणा गोंड इंजर सिले पदमे सिले तानसाठी बतैकी बती 9 जाति उंदी जाग आसी नीव बदैते रिजर्वेशन अंतयो इदुंदी रिजर्वेशन सिगे मत्तंग समधी मावा फलकु आचरण तक वायनंगिरते मटुंदी आयला सिलेंगिरते नाडी मुनिवासी इंकेट्के मावा उट्नूर तक संख्या वीर कमी मंतंगिर बदलाते उंदी अप्लिकेशन पीओ साहब वीर संख्या सिले मावा संख्या मंत ते माकुंगिरीगे सरपंच निकसंसाठी माक अधिकार पादिते ते तानसाठी मड बच्चूर मंतटिन वल्गेरे माव लेक्कते माकु नुंदी सरिहद्दु मनನ आणि माव लेक्क माकिर वायनेतके मर समदिरुंदी आसी कोय पुण्यम गोणी धर्मंजर लिहिकी किटिंजरे ನನ್ನ ಮಾವರು ರಾಷ್ಟ್ರ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಅರ್ಕಜಿನ್ आणि ಮಾವರು कुद्दू साहब मावर आनंदराव साहब आणि मावर कोसेराव साहब मावर मीडिया वाले माವರು विषमराव साहबनु वेच्चर बतंजरिते इदुगोटी समधी मा इद एरिया तक कप्पन कप्पज ऊरू कंपीस तक मन धर्म धर्म इत पज इद एरिया तक वाद पज इनके मावरू अर्कदी पंचकड़ धरती भूमि तक शंभुदेवನ ಇದು ಭೂಮಿಯ ते शंभुदेवनूर माट लाडनूर कांडिरांड मत कीकड़ बता शंभुदेवने सिलोरी समधी पेन दुसरा आता मावा पेन सिल्वकने आता तानसाठी इंके देर चेतो आसी मावा मार्गेरे कुलगणन तक ಒಂದು ಪುರೋನ್ ತರ ಸಿಲಿಂಗೇಂದ್ರ ಮಾತು ಮುನಿವಾಸಿ ಗೆಲೆ ಡೆಬುದು ಧೋಕಾವಾಯ तानसाठी ಇವರನ್ನು ಒಟ್ಟಿ ವೇಚನೆ ಸಂದಿರ್ಪು ಜೈ ಶಿವ ಜೈ ಕೃಷ್ಣ